Start with the name of Allah who is most merciful and kind. Hello everyone, this is Amjad Hussain Shar. Today we are discussing about use of have and has. Mostly हम क्या करते हैं, अगर हमारे पास अक्सर हमारी आम ज़िंदगी में हमारे पास अक्सर सवाल हो जाते हैं कि मेरे पास एक घर है, I have a house. इसी किस्म के या असलम के पास, असलम हैज अ कार। इसी किस्म के काफ़ी अक्सर हमारे पास सवाल आते हैं और हम इसमें एक गलती बहुत बड़ी करते हैं कि जब इसका हम इंट्रोगेटिव या नेगेटिव बनाते हैं तो उसमें क्या करते हैं, I have not Aslam, मिसाल के तौर Aslam has not a car. ये जुमला बिल्कुल गलत है, ये जुमला बिल्कुल गलत है। आमतौर पर हम बड़ी ये गलती करते हैं और काफ़ी एग्जाम की टेस्टों में इस टाइप की एरर्स जो होती है ना, डिटेक्ट the errors, उसमें इस टाइप के सवाल आते हैं और हम इसको सवाल को सही करके आते हैं कि इस ये सवाल हमारा सही है। इसका क्या होगा, असलम, असलम does not have a car. अब ये जुमला हमारा सही है। इसी तरह से इसमें क्या होगा, इसमें भी दो अक़साम आती है, नंबर 1 नंबर 2। अगर हम इसका इंट्रोगेटिव बनाएंगे क्या करेंगे, do I have a house, ठीक है। इसमें क्या करेंगे, डो लगाएंगे। अक्सर क्या करते हैं इसी तरह से इसमें क्या करते हैं, यहां पे मैं बता रहा हूं इसको, आई डो, इसमें क्या करते हैं अक्सर, इसमें क्या करते हैं लोग, have I home, ठीक है, ये करते हैं। ये गलत हो जाएगा हमारा, क्योंकि यूज जो होता है have का हम आम जिंदगी में बहुत सी जगहों पे करते रहते हैं। असां मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते have ऐं हैज़ जो इस्तेमालु कंदा आहियूं, उन में असांखे ख़बर न हूंदी आहे त कहिड़ी जॻह ते have ऐं हैज़ इस्तेमालु कजे, या आम जुमलनि में जेका शइ मालिकियत ॾेखारिबी आहे या हुजणु हूंदो आहे, मूं वटि हिकु कार आहे, I have a car, mostly असां ईअं चवंदा आहियूं I have a car, पर जंहिं महिल असां सवालु थी वेंदो आहे मूंखे हिकु कार न आहे, I haven't a car चवंदा आहियूं, पर इहो जुमिलो ग़लति आहे। I haven't a car न थींदो, I don't have a car थींदो, या I do not have a car थींदो। अहिड़े तरीक़े सां असां एग्ज़ाम्पल कयूं था पिया, ॿिया जुमिला खणंदा हलूं था पिया, ऐं असांखे इहा ख़बर हुजणु घुरिजे त have कंहिंसां लॻंदी ऐं हैज़ कंहिंसां लॻंदी, इहो असांखे क्लियर ख़बर हुजणु घुरिजे। हे चार्ट आहे असां वटि, I, we, you, they, have, ठीकु आहे, ऐं ही, she, it. अच्छा, हिन में सिंगुलर नाउन हूंदो, हिन में प्लूरल नाउन हूंदो, ठीकु आहे, वधीक माण्हू हूंदा आहिनि, हिन में सिंगुलर नाउन हूंदे, ठीकु आहे, ऐं सिंगुलर नाउन छा हणंदासीं, हैज़ हणंदासीं। हे असांखे चार यादि हुजे त कहिड़ियुनि शयुनि सां असांजो have लॻंदो, कहिड़ियुनि शयुनि सां असांजो हैज़ लॻंदो। ये अगर हमें चार याद हो जाएगा, सिंपल है, आई we you they, और वो जो प्लूरल नाउन के साथ हमारा have लगेगा, ही she it, और सिंगुलर नाउन के साथ हमारा हैज़ लगेगा। सिंगुलर नाउन यानी कोई भी नाम आ जाता है, किसी का बंदे का नाम आ जाता है, बंदी का नाम आ जाता है, उसमें क्या करेंगे हम हैज़ लगाएंगे। और आई we you they या प्लूरल नाम हो, बहुत से नाम हो, उनमें क्या करेंगे हम, उनमें हम क्या करेंगे, have लगाएंगे, ठीक है। अब एग्जाम्पल ले लेते हैं हम, we have a bike, ठीक है, we have a bike. अब इसको हम इंट्रोगेटिव बनाएंगे, क्या करेंगे, do we have a bike. अब ये क्वेश्चन मार्क जरूर लगाएंगे, अगर आप ये क्वेश्चन मार्क नहीं लगाएंगे आपका सवाल गलत हो जाएगा। अगर आपके पास ऑप्शन आ जाता है, मिसाल के तौर पर ये एक सवाल है, इसका ऑप्शन ए ये है, बी हम इसको दूसरा करते हैं, have We have a bike. ठीक है, अब ऑप्शन सी में ये रखता हूं मैं, do we have a bike. Option D में ये रख रहा हूं, does we have a bike. अब हमारे पास के चार ऑप्शन आ गए। अब चारों में से ऑप्शन में से सही जवाब कौन सा होगा, क्योंकि मोस्टली हम यही बोलते हैं have we a bike, ये भी बोलते हैं, या डज लगाएं, क्या लगाएंगे। अगर हमें हमारे टेंसेस क्लियर पढ़े हुए होंगे तो हम तो आसानी के साथ do और डज का कॉन्सेप्ट क्लियर होगा तो हम क्लियर हो जाएंगे कि इसमें डो लगेगा या डज लगेगा। ठीक है, अब दो ऑप्शन ये आ गए हमारे, यहाँ पर have भी हमने बाहर निकाला हुआ है और यहाँ पे डो भी लगाया हुआ है और डो यहाँ भी लगाया हुआ है। अब हम देखेंगे इसमें आप टेंस कौन सा यूज किया हुआ है, I have a car. ठीक है, have की मीनिंग है होना, यानी मिलके दिखाना, यानी मेरे पास बाइक, हमारे पास बाइक है। ठीक है, अब इसको हम कर रहे हैं do we have a bike, आखिर में देख रहे हैं क्वेश्चन मार्क भी लगा हुआ है, do भी लगा हुआ है, have भी है, ठीक है, ये ठीक लग रहा है। अब दूसरा ऑप्शन देखते हैं हम, have we a bike. ठीक है, have we a bike, ये जुमला गलत हो गया। Do we have a bike, ये जुमला सही तो है, लग रहा है बिल्कुल सही लग रहा है, मगर आखिर में जो है इस पे डॉट दिया हुआ है, आखिर में दिया हुआ है डॉट, क्योंकि डॉट इसमें नहीं आएगा, क्योंकि क्वेश्चन मार्क इसमें सवाल जो कह रहा है इंट्रोगेटिव बनाए आप, इंट्रोगेटिव बनाने के लिए आप क्या करेंगे, इसको क्वेश्चन मार्क होना चाहिए यहाँ पे जो लगा हुआ है। ठीक है, ये ऑप्शन भी आपका गलत हो गया। डज तो we के साथ कभी भी नहीं लगता, ये तो कॉन्सेप्ट ही हमारा क्लियर हो गया, यानी ये तीन ऑप्शन गलत हो गए। इंट्रोगेटिव जैसे हमने इस जुमले का बनाया तो इंट्रोगेटिव में ये जुमला हमारा ओके आ गया। अब इसी तरह से अगर हमारे पास दूसरा एग्जाम्पल आ जाता है कि दूसरा एग्जाम्पल KAMRAN, Kamran has iPhone. Okay, अब इसका हम नेगेटिव बनाएंगे तो क्या बनाएंगे, इसके मैं चार ऑप्शन बना रहा हूं आपके लिए। ए में बना रहा हूं, कामरान has not a iPhone. Okay, B में बना रहा हूं मैं, कामरान have not a iPhone. ठीक है, अब सी में बना रहा हूं इसको मैं, कामरान does not have a iPhone. Okay, अब डी में बना रहा हूं यहां पे, कामरान do not have a iPhone. Okay, अब हमारे पास चार ऑप्शन आ गए। अब हमें देखना क्या है, कामरान हैज आईफोन सिंपल जुमला है, इससे पहले डिस्कस कर चुका हूं। हैज यहाँ पर जो है मिल्कियत दिखा रहा है, हिते जेको हैज आहे मालिकियत ॾेखारे थो, यानी आहे हुन वटि। ठीकु आहे, कामरान वटि आईफोन आहे। ठीकु आहे, हाणे हिन में अचे थो चार ऑप्शन जो कामरान हैज not iPhone, hey option थींदो, या कामरान have not iPhone थींदो, Kamran does not have iPhone थींदो, या Kamran do not have iPhone थींदो। हाणे चार ऑप्शन असां वटि अची विया। हिन चइनि ऑप्शननि खे असां थोरो गौर कंदासीं त मथे सां ॻाल्हाए आया आहियूं त जॾहिं बि have अचे या हैज़ अचे त उनजो असां इंट्रोगेटिव कंदासीं या नेगेटिव कंदासीं त असां उनखे छा कंदासीं, हेल्पिंग वर्ब हणंदासीं प्रेज़ेंट इंडेफिनिट आंसर आहे। ठीकु आहे, हाणे हिते हेल्पिंग वर्ब हिन में ऑप्शन में न आहे यूज़ थियल, प्रेज़ेंट इंडेफिनिट आंसर न आहे थियल, त माना हे असांजो ऑप्शन ग़लति थी वियो। वरी हिते अची वियो कामरान have अची वियो, कामरान सां गॾु तव्हां हिते डिस्कस करे चुको आहियां, सिंगुलर नालो हुजे त छा लॻंदो, have लॻंदो, माना हिते have इस्तेमालु थियल आहे, इहो ऑप्शन बि असांजो ڪينسل ٿي ويو. هاڻي جي ڪامران آ، ڊز به آهي. ڪامران سان پريزنٽ ڊيفينٽ ٽينس اسان جي رول جي مطابق خبر آ ته جيڪڏهن سنگولر نالو هجي يا هي شي it هجي ته ان سان ڇا لڳندو آ؟ ڊز لڳندو آ. ڊز به لڳل آ، وري هتي به لڳل آهي، ٺيڪ آ. ا آئي فون مطلب ته اسان جو هي جواب ٺيڪ آ. وري هيڏي آهي ڪامران do not, هاڻي ڪامران سان do ته ڪڏهن لڳندو ئي نه ته پوء معنيٰ هي اسان جو آپشن، هي اسان جو آپشن هي غلط آ. معنيٰ اسان کي ظاهر ٿي ويو اسان جو هي آپشن ڪليئر آ. Kamran does not have iPhone. اهو اسان جو جواب بلڪل صحيح آهي. اهڙي طريقي سان ٻيا اسان ايگزامپل کڻندا هلون ٿا پيا. اهڙي طريقي سان اسان جيڪڏهن ماضي جي ڳالهه ڪندا آهيون ته پوء به اسان استعمال ڪندا آهيون هيڊ گذريل وقت جي لاء. مثال طور they had they had a car. هاڻي جيڪڏهن هوندا انٽراگيٽو ۾ ته ڇا ڪنداسي did، هي تان جو اي آپشن آهي، did they had a car, هڪڙو اي آپشن آهي اسان جو، ٺيڪ آ. بي ۾ ٿا رکون اسان did they have a car. C ۾ ٿا اسان رکون did they have a car. D ۾ ٿا اسان آپشن رکون H D had they a car. هي اسان وٽ هاڻي چار آپشن اچي ويا، ٺيڪ آ. هاڻي جڏهن اسان ڳالهه ڪري چڪا آهيون ٽينسن ٽينسز جي ته ان ۾ اسان کي ڪليئر ٿي ويو آهي. هاڻي جيڪڏهن اچي ويو آ the had a ڪار، هنن کي هڪ ڪار هئي. هاڻي اسان وٽ سوال اچي ويو did they had a car. اسان پهريون ڪانسيپٽ ڪليئر ڪري آيا هئاسين جيڪڏهن اسان وٽ have ۽ has اچي ٿو ۽ جملو اچي ٿو ته اسان ان ۾ هيلپنگ ورڊ انڊيفينٽ سارا يوز ڪنداسين، ٺيڪ آ. هاڻي ڊيفينٽ سارا اچي ويو، هي معنيٰ ماضي جو ڳالهه ڪري ته did they had a car, هڪ آپشن اسان وٽ اهو اچي ويو، ٺيڪ آ. ٻيو آپشن اچي ويو did they have a car, آخر ۾ ڪوسچن مارڪ ڏنو اٿئين. وري چيو اٿئين did they have a car, question mark هتي ناهي، ٺيڪ آ. Had they had they a car, worry question mark آ. هاڻي هن ۾ ته هيڊ جو ٻاهر اچي ويو، هي اچي ويو، هن ۾ هيلپنگ ورب معنيٰ مثال طور ورب اسان جو گم ٿي ويو، هي اسان جي سوال ۾ هليو ويو، جنهن جي ڪري هي آپشن اسان جو ڪينسل ٿي ويو، ٺيڪ آ. Did they have a car, هاڻي did استعمال ڪئي اٿئين، the سان ٽائيم ورسيو هم ڇا لڳندو آهي هتي؟ Have لڳندو آهي. Did به لڳي وئي هتي، have به لڳي وئي، مطلب ته توهان جو هي فرسٽ فارم اچي ويو. Have has جو جيڪو آهي، هيڊ جو جيڪو آهي فرسٽ فارم توهان جو have اچي ويو. Did they have a car, پر آخر ۾ هن ڪوسچن مارڪ نه ڏنو آهي، جنهن جي ڪري سو هي به ڪينسل ٿي ويو اسان جو، ٺيڪ آهي. پوء وري ٿا مٿي ڏسون did they have a car, هاڻي did به ڏني اٿئين، the به ڏني اٿئين، ٺيڪ آ. وري the سان ڇا لڳندو آ؟ Have لڳندو آ، have به ڏني اٿئين، ا به ڏني اٿئين، ڪار به ڏني اٿئين، ڪوسچن مارڪ به ڏنو اٿئين. پوء اسان جو هي. پر اسان ٽيسٽ ۾ اسان اڪثر ڪنفيوز ٿي ويندا آهيون جيڪڏهن هتي هن ٽائيپ جا ٻه سوال ايندا آهن، سڄي اسٽيٽمينٽ سيم هوندي آ، ماڻهو چوندا آهن ته اسان چوندا آهيون ته هي ٻئي ته صحيح آهن، ٻئي جواب صحيح آهن، پر اسان اڪثر هيء شيء وساري ويندا آهيون ڪوسچن مارڪ. جيڪڏهن انٽراگيٽو ڪرڻو آ ته ڪوسچن مارڪ ضرور ڏيڻو آ. ڪوسچن مارڪ تان نه ڏنو توهان جي جيڪو آ ايڊوانس ليول جي انگلش ۾ جيڪو آ توهان جو سوال غلط ٿي ويندو. هيٺين ليول ۾ ته هلي ويندو آ، ٽيسٽن ۾ توهان جو سوال غلط ٿي ويندو، ايڊوانس ليول جي انگلش ۾ جيڪو آ توهان جو سوال غلط ٿي ويندو. هاڻي did they had a car, did به ڪئي تنهن، the ڪئي تنهن، هتي هيڊ مان سيڪنڊ فارم ئي آئي did use ڪئي تنهن، هتي هيڊ سيڪنڊ فارم يوز ڪئي تنهن، جنهن جي ڪري ۽ هتي ڪوسچن مارڪ نه ڏنو جنهن جي ڪري سوال اسان جو هي غلط ٿي ويو، اسان جو هي سوال اچي ويو. ٺيڪ آ، اهڙي طريقي سان هڪڙو ٻيو ايگزامپل ٿا اسان کڻون پيا. آئي تو ايڪ اور ايگزامپل ليتي هين هم. سليم هيڊ ا پي سي، پي سي کر لين يا ڪمپيوٽر کر لين، بات ايڪ هي، پي سي يا ڪمپيوٽر، آخر ۾ فل اسٽاپ۔ اب هم اس کا انٽراگيٽو ڪيسي بنائين گي؟ انٽراگيٽو بناني ڪي ليي هم پاس چار آپشن the رهي هين، هم اي the رهي هين، ٺيڪ هي، ڊ سليم Had a PC, B option दे रहे हैं हम, does Salim has a PC. C option हम कर रहे हैं, did Salim have a PC. D option दे रहे हैं हम, did Salim had a PC. E option दे रहे हैं हम, had Salim have a PC. अब इनमें से कौन सा ऑप्शन सही है? क्या करेंगे हम, यहाँ पर दिया गया है पास्ट इंडेफिनिट टेंस, ठीक है, यहाँ पे do लगाया है यानी ये ऑप्शन हमारा कैंसिल आ गया, यहाँ पे डज आ गया यानी प्रेजेंट का टेंस आ गया यानी ये भी हमारा कैंसिल हो गया। अब यहाँ पे देखेंगे did, ये ठीक है, सलीम है पीसी क्वेश्चन मार्क दिया गया है, सलीम ऑप्शन सही लग रहा है यानी ये सही है। छा कंदासीं, हिन में did लॻल आहे, did सां गॾु सलीम अची वियो, सलीम सां गॾु पास्ट इंडेफिनिट टेंस आहे, ठीकु आहे, त पोइ हिते हेड आहे, हेड जी फर्स्ट फॉर्म में छा अची वियो असां वटि, ए पी सी अची वियो, हे असांजो ऑप्शन सही बीठो। हाणे did लॻी वई, सलीम हेड, हे पास्ट हिते बि थी वियो, हिते बि थी वियो, जंहिंजे करे हे बि ऐं हे ॿिन्ही में पास्ट थी वियो असां, जंहिंजे करे जुमिलो असांजो ग़लति थी वियो। हिते जेकॾहिं हेड ॿाहिरि कढी त हिते have इस्तेमालु कई अथई यानी जुमिलो असांजो ग़लति थी वियो। अहिड़े तरीक़े असांजो जवाबु सही अची वियो। ही she it या सिंगुलर नाले खे इंट्रागेटिव या नेगेटिव करण वक़्तु हेज़ कन्वर्ट थी वेंदो आहे have में, इहो ज़हन में रखणु घुरिजे। असां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं टेस्टनि जी प्रैक्टिस कराईंदा रहंदासीं। तव्हां असांजे page motivational skills by Sufi Shar खे लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं शेयर कंदा त जीअं असांजो वीडियो काफ़ी माण्हुनि ताईं पहुची सघनि ऐं घणा माण्हू असांजी वीडियो मां फ़ाइदो हासिल करे सघनि। दुआनि में यादि रखंदा। वॾी महिरबानी।